Mixed by Lovely Recording Studio, Delhi। हाथ जोड़ी कहतानी ध्यान से सुनी हा, लॉकडाउन भइल बाटे घरवा में रही हा, भैया लोग सुन लो। हाथ जोड़ी कहतानी ध्यान से सुनी हा, लॉकडाउन भइल बाटे घरवा में रही हा। और सबका से है अनुरोध बा, अनुरोध बा, अनुरोध बा, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा। फैलल बीमारी सगरो देश परेशान बा, भइल भूख मरी दादा दुनिया हैरान बा। फैलल बीमारी सगरो देश परेशान बा, भइल भूख मरी दादा दुनिया हैरान बा। अब चीन के सब विरोध बा, अरे विरोध बा, अरे विरोध बा, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा साला, चिन्ह माधर चोद बा। चिन्ह माधर चोद बा साला। कोरोना वायरस के मिल जाओ इलाज रे, तबे नाही करी कवनो देशवा पर राज रे। कोरोना वायरस के मिल जाओ इलाज रे, तबे नाही करी कवनो देशवा पर राज रे। खिलावाड़ साला सन के रोजबा, हाँ रोजबा, अरे रोजबा, चिन्ह माधर चोद बा साला, चिन्ह माधर चोद बा साला, चिन्ह माधर चोद बा, चिन्ह माधर चोद बा साला। Lovely Recording Studio,